सोई राह रद्द करे सोई रहनुमा व तुइज़ मंतशा व तुज़िल मंतशा। मां साक़िब अबरो पंहिंजे हमसरी चैनल जे समूरनि व्यूवर्स खे, समूरनि दोस्तनि खे, अहले सुखन, अहले इल्म, अहले अदब, सान्यावंद असांजे बाज़ोक दोस्तनि खे साक़िब अबरो जे पारां अथाह गहराइनि सां भलीकार ख़ुशामदीद ऐं सिक भरियो सलाम क़बूल पवे। असीं मल्हायूं पिया जश्न हमसरी ही 6हीं सालगिरह जे हवाले सां ऐं उन मुनासिबत सां ख़ुसूसी निशिस्त, ख़ुसूसी वेहक जंहिंमें असांजी अवांजी मुलाक़ात थियणी आहे हिकु उन शख़्सियत सां जंहिंखे असां चऊं त हमसरी मैगज़ीन जे हवाले सां सरवाण हिकु कारवान, मीर कारवान, ऐं उन हवाले सां यकीननि के यादगिरियूं के सारूणियूं बि अॼु जी हिन असां वेहक हिन कचहरीअ में निशिस्त में उन्हनि सां डिस्कस कंदासीं त ही हमसरी जो सफ़र शुरू कीअं थियो। हमसफ़र जेके बि असां सां हिन साथ में शामिल रहिया आहिनि दोस्त, उहे हिन कारवान जो कीअं हिसो बणिया। कुझु यादगिरियुनि ऐं सारूणियुनि में इहो बि ज़िक्र कंदासीं त हीउ सफ़र शुरू करणु वक़्तु कहिड़नि पेचीदगियुनि, कहिड़नि अड़ांगनि पंधनि सां ऐं कहिड़नि पेचरनि तां हीउ सफ़र गुज़री। उन खां पोइ हीउ शाहकार अवां या असांजे आॾो असां ऐं अवां जे हथनि में पहुचे थो। त इन जे पोयां पस परदा जेका बि जहद हुजे थी, जिदोजहद हुजे थी, उहा छा हिकु ॾींहं जी महिनत आहे जेका अवां जे आॾो अचे थी, या उन जे पोयां हिकु विज़न ऐं विज़न सां गॾोगॾु केतिरनि ई माण्हुनि जी महिनत इन में शामिल हुजे थी। सो इहो सभु कुझु ज़रूरु डिस्कस कंदासीं, मगर उन खां पहिरीं असां पंहिंजे समूरनि उन्हनि व्यूवर्स खे जेके हिन यूट्यूब चैनल वसीले असांजी हिन साथ में हिन निशिस्त में असां सां गॾु मौजूदु आहिनि, हिकु गुज़ारिश ज़रूरु यादगिरी जे तौरु अव्हांखे ॿुधाईंदो हलां त हमसरी जे हिन समूरे मवाद में मौजूदु तव्हां असांजी सिलेक्शन खे, असांजी चूंड खे, असांजे हिन चैनल वसीले अव्हां जेकॾहिं बराबरि ऐं हर भेरे सभिनी खां पहिरीं ॾिसणु चाहियो था त हमसरी सिंध जे यूट्यूब चैनल खे ज़रूरु लाइक ऐं सब्सक्राइब करियो ऐं पंहिंजनि दोस्तनि सां बि ज़रूरु वंड करियो। गॾोगॾु हमसरी अव्हां ताईं असांजे हिन तमामु एडिशन्स खे पंहिंजे व्हाट्सएप ग्रुप वसीले बि पहुचाए थो। स्क्रीन ते तव्हां वटि नंबर ईंदो रहंदो दौरान प्रोग्राम, बार बार इन खे अव्हां जे लाइ असां आवेज़ा रखंदासीं त जीअं असांजे सिर्फ़ु हिकिड़े मैसेज वसीले अव्हां जे मोकिलियल पैगाम ते बाद अव्हां हिन ग्रुप जो बि हिसो बणिजी सघो था, त जीअं अव्हां ताईं हमसरी मैगज़ीन में शाया थींदड़ तमामु न्यूज़ रिपोर्ट्स, कुझु आर्टिकल्स ऐं गॾोगॾु जीअं ई नई इशात साम्हूं अचे थी त उनजो PDF फाइल बि अव्हां ताईं उन व्हाट्सएप ग्रुप वसीले पहुची सघे। ॿियो सभु कुझु ऐं घणो कुझु अञा ताईं जेको कुझु हिन सफ़र में गुज़री चुको आहे ऐं हाणे हमसरी अॻिते जेको क़दम आहे, अॻिते नयुनि मंज़िलुनि खे कीअं तइ करण वारी आहे, इहो सभु कुझु असां ॼाणींदासीं असांजी मुअज़्ज़ज़ महिमान शख़्सियत खां, जेका यकीननि संदनि ज़िंदगीअ में, संदनि शख़्सियत में मुख़्तलिफ़ अहिड़ा हवाला आहिनि जिन ते उन्हनि सां गुफ़्तगू थी सघे थी। हिकु शाइरा जी हैसियत में, हिकु एडिटर जी हैसियत में, हिकु सियासी मुतहरिक कारकुन जी हैसियत में, हिकु उस्ताद जी हैसियत में घणेई हवाला उन्हनि जी शख़्सियत जा आहिनि। पर अॼु असांजो हिन ख़ुसूसी निशिस्त जो जेको मौज़ू हूंदो, मज़मून हूंदो, मौज़ूअ जे हवाले सां जेका गुफ़्तगू हूंदी उहा हमसरी मुतालिक़ हूंदी। लेट्स वेलकम, असां भलीकार चऊं था असांजी मुअज़्ज़ज़ महिमान शख़्सियत, एडिटर हमसरी मैगज़ीन, मोहतरमा ज़ाहिदा अबड़ो साहिबा। अस्सलाम वालेकुम, भलीकार। वालेकुम अस्सलाम, थैंक यू सो मच साक़िब, तव्हां जो एॾो सुठो इंट्रोडक्शन करायो, सची ॻाल्हि आहे त ख़ुशी थी वई। ऐं मूंखे आउं पंहिंजे नाज़रीन खे जेको आहे सो चवणु चाहींदसि त असां सभिनी सां गॾु जेको आहे सो यकीननि जेके असांजा हमसरी जा पढ़ंदड़ आहिनि उन्हनि खे बि इलाही सारियूं मुबारकूं हुजनि, छो जो सिर्फ़ु असां ई न पर हू बि असांजी टीम जो हिसो आहिनि। ऐं जेके असांखे मार्केट मां हमसरी मैगज़ीन खे ख़रीद करे पढ़ंदा रहिया ऐं उन सां गॾु जेके उन में लिखंदा रहिया, उन्हनि सभिनी खे हमसरी मैगज़ीन जी 6हीं सालगिरह ते दिलि जी गहराइनि सां मुबारकूं हुजनि। महिरबानी, इन्हनि सभिनी दोस्तनि जे पारां तव्हांखे ऐं असांखे मुबारकूं हुजनि। सफ़र जो आगाज़ जॾहिं असां 6हीं सालगिरह चऊं था त यानी हिसाब हिते त सिधो सिधो आहे, ताकी मैथमेटिक्स मुंहिंजी एॾी सुठी न आहे, त माना 6 सालनि जो ई सफ़र आहे। त पोइ हिते वञे तक़रीबन 2015 खां जॾहिं सफ़र शुरू थिए थो, हिकु राति ख़्वाब में आयो त हमसरी मैगज़ीन खे शाया करणो आहे, या हुनजे पोयां जेका का इंस्पिरेशन आहे, इतां खां मुंहिंजो ख़्यालु आहे सफ़र शुरू कजे। एक्चुअली जेकॾहिं सची ॻाल्हि ॿुधायां त हमसरी जेको आहे सो हिकिड़ो विज़न हो, हिकिड़ो मिशन जे तौर ते बि असां शुरू करणु पिया चाहियो, पर उन में हिकिड़ो जेको आहे सो स्टेप मूंखे थोरो पुठियां वञिणो पवंदो, त आउं पंहिंजे हिकिड़ो पॉलिटिकल कैरियर जेको आहे मूं परसू करणु पिया चाहियो। उन जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदी आहियां त मुंहिंजी हिकिड़ी कॉम्परस्त पार्टी में जेको आहे सो ईअं सम्झो त एंट्री थी वई हली, ऐं मुंहिंजो हिकु इरादो ईअं कोन हो त आउं पार्टी खे जॉइन कंदसि, पर पार्टी में वियसि। उन खां पोइ मूंखे हुते पार्टी में जेको आहे सो हिकिड़े उहिदे जी ऑफर थी, ऐं हुननि जेको आहे सो मूंखे पार्टी जो मेंबर ठाहे छॾियो। हलंदे हलंदे 2 साल गुज़री विया। 2 सालनि में आउं एक्टिव बिल्कुलु बि कोन रहियसि, ऐं 3 साल में जॾहिं आयसि त आउं लेडीज़ विंग जी जेका आहे सा
प्रेसिडेंट चूंडिजी वियसि। उन खां पोइ वरी जॾहिं लेडीज़ विंग में आयसि त मूं सोचियो त हाणे असांखे कुझु अहिड़ो करणु खपे जो असांजूं जेके एक्टिविटीज़ थियनि पियूं उहे बि हिन जेको आहे सो कंहिं प्लेटफॉर्म ते अचणु खपनि। त उन जे सिलसिले में पोइ वरी मूं थोरो पंहिंजे पार्टी जे वर्कर्स में डॉक्टर शम्स मूंसां गॾु हूंदो, उन सां मूं जॾहिं मशवरो कयो त हुन मूंखे मशवरो ॾिनो त तव्हां हिकिड़ो मैगज़ीन जेको आहे उहो शुरू कयो। पोइ असां हिकिड़ो मैगज़ीन जो जेको आहे सो ईअं सम्झो त प्रोग्राम प्लान कयो ऐं उन जे लाइ जेको आहे सो पहिरीं त असांजी उहा एक्टिविटीज़ प्रायोरिटी हुई। उन खां पोइ इहो सोचियोसीं त शायदि इन मां जेके आहिनि इनकम जनरेट थींदी ऐं उन इनकम खे जेको आहे सो पॉलिटिकल एक्टिविटीज़ में लॻायो वेंदो ऐं असां ॾाढो आराम सां सिंध खे तब्दील कंदासीं। ख़्वाब त ॾाढो सुहिणो हो पर मसइलो इहो थियो त उहो ख़्वाब जेको आहे सो उन तरीक़े सां हली कोन सघियो ऐं पोइ असां उनखे वरी जेको आहे सो ॿिए तरफ़ डाइवर्ट करे वियासीं, जंहिंमें ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उहे बि सभु शयूं पहिरीं शामिलु हुयूं। ईअं कोन्हे त सिर्फ़ु पॉलिटिकल जेको आहे एक्टिविटीज़ जे लाइ हो, बल्कि उन में हिकिड़ी प्रोग्रेसिव सिंध खे अॾण जो ख़्वाबु हो ऐं औरतुनि खे तालीम याफ़्ता बनाइण जो, माण्हुनि खे जेको आहे सो दुनिया सां कनेक्ट रखण जो ऐं हिकिड़ो अहिड़ो लिटरेचर ॾियणु माण्हुनि खे या उहा दुनिया फ़राहम करिणी जेका उन वक़्त में 6 साल पहिरीं असांजे माण्हुनि वटां तक़रीबन ईअं चऊं त ईअं सम्झो त लिटरेरी दुनिया में माण्हू मूंखे आउट पे लॻा न। हा, त पोइ इहो ख़्वाबु जेको आहे सो असां ॾिठो ऐं उनजी ताबीर जे लाइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त पोइ वरी अॻियां हली जाखोड़ करणी पई। सही, त माना असुल में हमसरी खां बि पहिरीं शुरू अव्हांखे उहो मैगज़ीन जेको शुरू करिणो हुयो पर उहो कंहिं सबब जे करे न थी सघियो। अच्छा, हमसरी जो नालो हमसरी कंहिं ऐं कीअं तय थियो? हमसरी माना हिकिड़ो रेयर लफ़्ज़ आहे ऐं उन में आउं सम्झां थो त पंहिंजी हिकिड़ी लफ़्ज़ में बि हिकिड़ी मक़नातीसियत आहे जेका थींदी आहे न, ख़ासि तौर ते मीडिया में असीं ॾिसूं था। हिकिड़ो यूनिक नालो आहे, उहो ईअं सिर्फ़ु गुज़री नथो वञे, माण्हू हिकिड़ो सेकेंड वरी अच्छा हमसरी ओके, लफ़्ज़ जी माना त बराबरी हिकु जहिड़ाई, पर हिकु मैगज़ीन जो इहो नालो थिए, इहा सोच इहो तख़युल कीअं जुड़ियो? हा, इहो मुंहिंजे लाइ त उन वक़्त में जॾहिं हमसरी असांखे नालो मिलियो त ॾाढो हिकिड़ो शॉकिंग जेको आहे सो न्यूज़ हुई मुंहिंजे लाइ। छो जो हमसरी खां पहिरीं इन जो नालो जेको मुंहिंजे ज़हन में हो उहो हो त समानता। समानता जो मतिलबु हमसरी आहे। हमसरी एक्चुअली पर्शियन वर्ड आहे, समानता जेको आहे हिंदी या संस्कृत वर्ड आहे। त असां 3 नाला जेके आहिनि से सिलेक्ट कया हुआ। ॾाढो टेक्निकली जेको आहे सो 3 नाला ॾियणा पवंदा आहिनि PID में। जॾहिं तव्हांजी रजिस्ट्रेशन थी वेंदी आहे त तव्हांखे असांजो मैगज़ीन जेको आहे हिकिड़ी ॻाल्हि त रजिस्टर्ड मैगज़ीन आहे, ABC थियल आहे, उन खां पोइ सेंट्रल मीडिया लिस्ट ते बि आयल आहे। ठीकु आहे, सेंट्रल मीडिया लिस्ट ते मतिलबु त तव्हांखे पोइ एडवर्टाइज़ मिलणु खपनि। त जॾहिं असां उनखे अप्लाई कयो उन नाले जे लाइ पाकिस्तान इंफॉर्मेशन डिपार्टमेंट में, त उते जेको हेड हो हुनजो मूंखे हीअं नालो उनजी एक्चुअली डेजिग्नेशन मूंखे यादि न पई अचे। त बहरहाल उन्हें चयो त ये समानता क्या है? समानता ये तो हिंदी वर्ड है, संस्कृत है, नहीं ये इसको छोड़ें और हमसरी जो है वो आपको हम देते हैं। पोइ न हमसरी असांखे नालो ॾिनो, जंहिंजो मूंखे तमामु घणो ॾुख थियो। छो जो आउं जॾहिं अञा आउं स्कूल में टीच कंदी हुअसि, पंहिंजनि ॿारनि खे जॾहिं ॿुधाईंदी हुअसि त मुंहिंजो हिकिड़ो मैगज़ीन अचण वारो आहे ऐं उनजो नालो हूंदो समानता। तव्हांखे यकीनन ज़ाहिरी ॻाल्हि आहे मुंहिंजे फेसबुक ते तव्हां हुनखे ॾिसंदव, मुंहिंजो एक्टिविटीज़ ॾिसंदव त मुंहिंजो ड्रीम हूंदो समानता। केॾो ख़ूबसूरत वर्ड आहे जंहिंखे चवण में मज़ो थो अचे ऐं जंहिंखे वठण में मतिलबु उन हिकिड़ी मिठास जेका आहे महसूसु थींदी हुई। हमसरी मूंखे त सची ॻाल्हि आहे उन वक़्त में बिल्कुलु बि जेको आहे न मज़ो कोन ईंदो, पर पोइ आहिस्ते आहिस्ते ज़ाहिरी ॻाल्हि आहे त तव्हांजो हिकिड़ो ब्रांड नेम जेको आहे उहो जॾहिं बात ते अची वेंदो आहे त उहो ब्रांड नेम बणिजी थो वञे। त हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हमसरी सां प्यारु आहे। हमसरी उहा यकीनन जेको आहे सो दिलि खे वणे बि थो ऐं इहो थिए थो माण्हू ज़ाहिरी हिकिड़ी शइ जेॾी महिल पंहिंजे विज़न में जंहिं ते एॾी महिनत थिए तब्दीली, पर आई थिंक इट टर्न्स एज ब्लेसिंग इन डिसगाइज। हा, एग्ज़ैक्टली। पर तव्हांजी ॻाल्हि मूंखे ॾाढी ख़ुशी मतिलबु ॿुधी ख़ुशी महसूसु थी त उन लफ़्ज़ में तव्हांखे या रीडर खे या ॾिसण वारे खे मक़नातीसियत महसूसु थिए थी। त बसि इहा ई सभिनी खां वॾी ॻाल्हि इहा आहे। सफ़र शुरू थियो, असां जिते अॼु हिन वक़्तु वेठा आहियूं, छा इहा ई ऑफिस हमसरीअ जे लाइ शुरूअ में हुई? हमसरीअ जे बुण बुनियाद जेको आहे या पीढ़ जो पत्थर किथे रखियो वियो? पहिरीं ऑफिस हमसरी जी ऑफिस पहिरीं सिटीज़न कॉलोनी में हुई। ऐं हलचल अख़बार जो जेको ऑफिस आहे उन में असां हिकिड़ो रूम जेको आहे सो उन्हनि खां वरितो। अदा छा नालो आहे हुनजो, महर साहिब आहिनि, त यूनुस महर,
असांखे हुन हिकिड़ो ऑफिस में रूम ॾिनो। हाणे उहो रूम बि एतिरो त ख़राबु कंडीशन में हो जो असांखे उन में वेहणु मुश्किल थी पियो। पोइ असां उन जी थोरो रेनोवेशन कराई, उन में सॼी जेको आहे सो रेनोवेशन कराए पोइ पंहिंजे घुर्ज मुताबिक़ उन में असां वञी वेठासीं। पर यकीन कयो त असां महीनो जेको आहे सो कंप्लीट कोन करे सघियासीं हुते। ऐं जेकॾहिं असां उते वेठा हुजूं हा त शायदि हमसरी कॾहिं बि स्टार्ट ई न थी सघे हा। पोइ असां उतां निकिरण जो फ़ैसिलो कयो। मूं पंहिंजे हस्बैंड सां कंसल्टेशन कई, उनखे ॿुधायमि पंहिंजा सॼा मसइला ॿुधायमि। ऐं मूंखे ज़हन में आयो त मुंहिंजो हेठियों घर जो पोर्शन जेको आहे उहो ख़ाली आहे ऐं उन ते मुंहिंजी नज़र पई। मूं चयो हाणे पंहिंजे हस्बैंड सां जेको आहे सो मशवरो कयां, जेकॾहिं उहो महिरबानी करे त पोइ आउं पंहिंजी ऑफिस ते शिफ्ट कयां। मूं जॾहिं हुन सां इहा ॻाल्हि कई त मुंहिंजो हस्बैंड ख़ुशि थी वियो न, ऐं मूंखे चई त यू आर मोस्ट वेलकम, छो जो तूं घर जे वेझो अची वेंदी आहे। ऐं मूं बि हुनखे इहा ई ॻाल्हि चई, मूं चयो आउं घर जे वेझो हूंदसि, घर बि ॾिसंदसि, ऑफिस बि ॾिसंदसि ऐं सभु शयूं जेके आहिनि से मुंहिंजे कंट्रोल में हुजूं। हुते त आउं बिल्कुलु जेको आहे सो परे आहियां। पोइ असां जॾहिं आयासीं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हिते थोरो कंफर्टेबल माहौल हो, मुंहिंजो घर बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे मथे आहे, त सभु शयूं जेके आहिनि से ऑटोमेटिकली बहितर थींदी वियूं। ऐं अचणु शर्त असां जंहिं महीने में शिफ्ट थियासीं उहो जून जो महीनो हो। ऐं जून में ई जेको आहे सो असां पंहिंजो मैगज़ीन जेको आहे उहो हिकिड़ो पर्चो जेको पहिरियों पर्चो जेको आहे उहो लॉन्च कयो। ठीकु, उहो हिकिड़ो असां मशहूरु चवणी ॿुधंदा अचूं त हर मर्द जी कामयाबीअ में कंहिं औरत जो हथु आहे। हिते हिकु औरत जी कामयाबीअ में मर्द खे ज़रूरु हिकिड़ो क्रेडिट तव्हां ॾींदा। अच्छा, हिकिड़ी ऐं ख़ैर इहे हिकिड़े माण्हुनि जूं चवण जूं माना ॻाल्हियूं आहिनि, चवणियूं आहिनि, पर एग्ज़ैक्टली उन पॉइंट ते आयुसि पे त माना न सिर्फ़ु इहो हिकिड़ो जिन्सी क़िस्म जो तफ़ावत आहे, पर हक़ीक़त में हिकु ॿिए जे सहकार जी ॻाल्हि आहे। पोइ मर्द खे जिते ज़रूरत आहे उते ज़रूरत उनजी स्पाउस, हा, फैमिली में शामिलु हिकु औरत जे हवाले सां त इहो बि ज़रूरी आहे त उनजे इनलॉस जो, उनजे ॿारनि जो, उन्हनि जी बि ज़ाहिरी आहे सॼी पूरी कंट्रीब्यूशन जेसि ताईं गॾु आहे तॾहिं इहो कामयाबीअ जो सफ़र शुरू थिए थो। असां पहिरीं टीम खे जेकॾहिं यादि करणु हलूं सारियूं त ही पर्च जो जेॾीमहिल छपजण जे ज़ाहिरी मरहले खां पहिरीं मवादु गॾु करणु, केरु राइटर्स हूंदा, कीअं उन्हनि खे कंपोज़ कबो, केरु उन्हनि जा ग्राफिक्स ॾिसंदो, केरु उन्हनि जी एडिटिंग कंदो, केरु प्रूफ रीडिंग कंदो। ज़ाहिरी शुरूअ में घणो बार त अवां वटि ई रहियो हूंदो, जेका मुंहिंजी अज़म्पशन आहे, पर उनखां अलावा पहिरीं टीम जा जेके माण्हू आहिनि उन्हनि खे जेकॾहिं असां यादि करियूं त कहिड़ा कहिड़ा नाला आहिनि? हा, असां वटि सलीम सोलंकी त असां वटि जेको आहे पायोनियर जेको आहे सो मेंबर आहे। उहो शुरू खां ई हा बिल्कुलु। उन खां पहिरीं हिकिड़ो हो छोकिरो चांडियो हो, उहो जेको असां वटि कमु करण जे लाइ आयो, पर उन मुंहिंजे ख़्याल में त हुते ई जेका असांजी पहिरीं ऑफिस हुई उन में ई कमु कयूं, उतां ई जेको आहे सो उनखे असां ख़ैरबाद चई उनखे मोकिलायोसीं। पोइ सलीम आयो, बहरहाल कंपोज़र जे तौर ते सलीम कमु कयो। ऐं पहिरीं ॻाल्हि जेको असांजो पहिरियों पर्चो निकितो पियो उन जे लाइ सची ॻाल्हि आहे त असां वटि मवादु कोन हो न। ऐं अॼु बि मूंखे सोचे एतिरी खिल ईंदी आहे त असां अहिड़ी हरकत कई जो मतिलबु असांखे हो त हाणे पर्चो कंहिं न कंहिं सूरत में कढणो आहे, छो जो असां जेकॾहिं 2 महीना इंतज़ारु कंदासीं, 3 महीना इंतज़ारु कंदासीं, हालति असांजी उहा ई रहंदी जेसि ताईं असां पंहिंजो पाण खे मार्केट में पेश नथा कयूं तेसि ताईं असां अननोन ई रहंदासीं। असांखे मैनेज करिणो पवंदो, थोरो फैब्रिकेट करिणो पवंदो। पोइ असां शयुनि खे फैब्रिकेट कयो, कुझु शयूं असां कंहिंखां लिखायूं, कुझु तर्जुमा कया, कुझु जेके आहिनि से दोस्तनि खां हितां हुतां जेको आहे सो मवादु वठी ज़ोरी ज़बरदस्ती हुननि जा के फेक नाला ॾेई सो बहरहाल पहिरियों पर्चो जेको आहे असां आउट कयो। ऐं पहिरें पर्चे जो कवर पेज जेको आहे उहो अकरम वड़ाइच पंजाब में हिकिड़ो आर्टिस्ट आहे, डॉक्टर शम्स जो दोस्त आहे, उन असांखे ॾिनो। उनजी पेंटिंग हुई, हिकिड़ी मदर आहे उहो पंहिंजे ॿार खे जेको आहे सो कच्छ में खणी बीठी आहे झोली में, त उहो बि ॾाढो उनजो सुठो जेको आहे सो कवर पेज। हा, त अहिड़े तरीक़े सां असां खणी आयासीं ऐं उनखे असां जेको आहे सो हिकिड़े पर्चे ते हिकिड़ो नज़्म या हिकिड़ो गज़ल जेको आहे असां लॻाए ऐं उन ते हिकिड़ी वॾी तस्वीर जेका उहा लॻाए छॾी ऐं माण्हुनि खे ॾेखारियोसीं त माण्हू असांखे एप्रिशिएट पिया कनि त वाह इहो त ॾाढो सुठो, मतिलबु इंग्लिश मैगज़ीन्स ईअं कंदा आहिनि त हिकिड़ी जेका बि पोएट्री हूंदी आहे की हिकिड़े पेज ते लॻियल हूंदी आहे। असां दिलि में सोचो इहा असांजी जेका आहे
मजबूरी आहे, बाक़ी त ॿियो कुझु कोन्हे। अॻे हाली ज़ाहिरी ॻाल्हि आहे त सभिनी शइ महिरबानी पई थिए। हाणे माना ये फेक जो लफ़्ज़ आउं सम्झां थो त मवाद त ज़ाहिरी कंटेंट त हो, पर मतिलबु नाला ना करे असां मिड़ई जेके आहिनि से असल में कुदरत तव्हां ते महिरबानी पई थिए। हाणे माना ये फेक जो लफ़्ज़ आउं सम्झां थो त मवाद त ज़ाहिरी कंटेंट त तव्हांजो ओरिजिनल जनरेटेड हुयो। हा, उहो असांजे ॻोठ में मुशाइरा थींदा हुआ, उन में हिकिड़ो शाइर हूंदो बिना नाले वठण जे, त उहो इहा कोशिशि कंदो हो त मुशाइरा जेके आहिनि से भरपूर रहनि ऐं वधि खां वधि शाइरनि जी उन में शिरकत रहे। पोइ पाण ई गज़ल नज़म लिखी पोइ सभिनी खे वाही तूं पढ़जां थी, तूं पढ़जांइ, तूं पढ़जां। पोइ मुंहिंजो बाबा चवंदो त इहो फैक्ट्रीअ में जेके शाइरी छपिजे पई आहे उहा पढ़िजे पई, पर माना हिकिड़ी शाइरीअ पोइ इहा सरगर्मी जॾहिं वधी, माण्हुनि जो इंट्रस्ट वधियो त पोइ ओरिजिनली हा। सो इहो कंहिं बि मुंहिंजो ख़्यालु आहे अहिड़े क़िस्म जे मरहले जो शुरूआती हिसो ऐं यादगिरियूं केॾियूं पोइ ख़ूबसूरत आहिनि। हाणे ज़ाहिर छपिजी हाणे मां तव्हांजी महिनत साम्हूं अची वई, हिनखे डिस्ट्रीब्यूट कीअं कयो, हिनखे मार्केट कीअं कयो, हिनजी सेल्स कीअं थी, माण्हुनि ताईं हीअ कीअं पहुतो? दैट्स a really wonderful memory for me. असां जॾहिं हिनखे मार्केट पे कयो त उन खां पहिरीं आउं चाहींदसि त हिकिड़ो किसो ॿुधायां न। जॾहिं आउं हूंदी हुअसि हिन में पार्टी में हूंदी हुअसि त मूं पार्टी जे लीडर खे ॿुधायो त आउं पार्टी जे मतिलबु कम जे करे हिकिड़ो त आउं मैगज़ीन थी कढणु चाहियां, ॿियो आउं जॉब तां जेको आहे सो पंहिंजी टीचिंग जॉब तां रिज़ाइन थी करणु चाहियां। त हुन मूंखे चयो त तव्हां जेको आहे सो न टीचिंग क्विट कयो, न ई तव्हां जेको आहे सो मैगज़ीन कढो। त असां हुन ऑफिस में वेठा हुआसीं, हुन जेको आहे सो हिकिड़े माण्हू खे कॉल कई ऐं चयईं त तव्हां जेकॾहिं अची सघो त पाण गॾिजी चांहि था पियूं। 5-10 मिंटनि में जेको आहे सो हिकिड़ो ॿियो मैगज़ीन आहे, हुनजो एडिटर जेको आहे सो हुते पहुची वियो ऐं उन चयो त बसि मतिलबु उनखे असांजो जेको पार्टी लीडर हो उन सवालु पुछियो त तव्हां ॿुधायो त भला तव्हां मैगज़ीन था कढो त मैगज़ीन कढणु जेको आहे केतिरो आसानु आहे या मुश्किल आहे? मैडम मैगज़ीन थी कढणु चाहे त हुन चयईं त न मैडम मैगज़ीन कढणु त ॾाढो मुश्किल कमु आहे ऐं तव्हां मैगज़ीन हलाए कोन सघंदा। सभिनी खां वॾी ॻाल्हि आहे त उनजी एडवर्टाइज़ वठणु मुश्किल आहे, उन खां पोइ वरी उनजी डिस्ट्रीब्यूशन मुश्किल आहे। ऐं चई आउं तव्हांखे छा ॿुधायां, मुंहिंजो मैगज़ीन आहे त केतिरनि महीननि ताईं आउं जेको आहे सो गाॾी में विझी ऐं गाॾियूं भरे जेको आहे सो आउं वञी स्टॉल्स ते मैगज़ीन खे छॾींदो हुअसि। त पोइ वञी मूं जेको आहे सो आहिस्ते आहिस्ते हुनजे लाइ पंहिंजी सुञाणप ठाही आहे। त उहा ज़हन में मुंहिंजी ॻाल्हि रही। बहरहाल असांखे पहिरियों महीनो हिकिड़ो जेको आहे डिस्ट्रीब्यूटर मिली वियो। हिते हैदराबाद में फारूक भाई जे नाले सां डिस्ट्रीब्यूटर आहे, उन असांजो मैगज़ीन खयों ऐं यकीन कयो त न्यू मैगज़ीन जंहिंखे केरु बि कोन थो ॼाणे, पर उन जे बावजूदि असांजो 10,000 जूं कापियूं जेके आहिनि से असांजो सेल थियूं। आई डोंट नो वॉट हैपेंड कि ही रिफ्यूज़्ड द सेकेंड एडिशन। हा, ऐं अचानक मतिलबु हुन फ़ोन करे असांखे ॿुधाए छॾियो त आउं त तव्हांजो सेकेंड एडिशन जेको आहे उहो कोन पियो खणां न। फर्स्ट एडिशन हा, मतिलबु हुनखे एज़ अ डिस्ट्रीब्यूटर हुनखे ख़बर हुई त पहिरियों मैगज़ीन मुंहिंजो 10,000 जो विकामजी चुको आहे, त ॿिए मैगज़ीन में मुंहिंजो 20,000 जूं कापियूं विकामजी सघनि थियूं। ठीकु आहे न, यकीननि मूंखे बि हुन में भूई आई ऐं असांखे बि आई त इहो को मसइलो आहे किथे न किथे, ऐं हुन जेको आहे कोन खईं। जॾहिं असांखे ॿुधाईं बिल्कुलु लास्ट डेट ते, जॾहिं असां हुनखे कॉपी पैक करे हुन लाइ रखी छॾियूं हुयूं, तॾहिं हुन मूंखे फ़ोन कई त आउं तव्हांजी कॉपी नथो खणां। पोइ हाणे असां वटि को चारो न हुजे न, टाइम न हुजे, पोइ असां पंहिंजूं कॉपियूं जेके बि हुयूं गाॾी जी डिकी में विधियूं। मूं पंहिंजी टीम ठाही ऐं उन टीम खे खणी ऐं ड्राइवर मुंहिंजो हो, उन सां गॾु ऐं कराची खां वठी कश्मीर ताईं ऐं हिकिड़े स्टॉल ते सिर्फ़ु 10-15 मिंट बीही हिकिड़े शहर में स्टे कंदी ऐं पूरे मतिलबु जेको आहे सो सिंध में मूं कॉपी डिस्ट्रीब्यूट कई आहे। ऐं सिंध जा जेके स्टॉल्स वारा उहे सभु हैरान अथई, छा पियो अथई, कहिड़ी माई आहे, किथां आई आहे, असीं त हिनखे सुञाणो बि कोन था। ऐं बहरहाल पोइ जेके स्टॉल्स वारा उन्हनि जो सभिनी असां नेटवर्किंग ठाही ऐं उन्हनि नावाक़िफ़ हूंदे असां जी कॉपी रखी। पर मसइलो इहो थियो त पोइ असांखे पैसा कॾहिं बि कोन मिलंदा हुआ, कॉपी हुननि खे टाइम सां मिली वेंदी हुई, असां डंपिंग कंदा रहियासीं बिल्कुलु ईअं ई जीअं चाइना पंहिंजो माल जेको आहे न मार्केट में डंप कंदा। सो हम सरी बि ईअं ई असां डंप कंदा रहियासीं। शायदि तव्हांखे मुंहिंजे ख़्याल में त हिकिड़ो जेको एंटरप्रेन्योर हूंदो आहे उनखे कंहिं हिकिड़े सर्टन टाइम ताईं डंपिंग करणु ज़रूरी आहे न। त पोइ इहो फील कयोसीं, पोइ उन खां पोइ आहिस्ते आहिस्ते असांखे वरी जेको आहे सो एडवर्टाइज़ मिलणु शुरू थी वियूं हलियूं
ऐं उहा असांखे PID मां एडवर्टाइज़ मिलणु शुरू थी वई। जेसि ताईं अञा PTI कोन आई हुई तेसि ताईं असांजे कराची मां हिकिड़ी या 2 एडवर्टाइज़ असांखे मिली वेंदियूं हुयूं, जंहिंमां असांखे तक़रीबन 25 खां 30,000 कॾहिं कॾहिं 40,000 बि असांखे मिली वेंदा हुआ। पर सिंध इंफॉर्मेशन वारनि असांखे कॾहिं बि का बि एड कोन ॾिनी। हालांकि मूं उते पंहिंजो पाण खे रजिस्टर बि करायो ऐं उन्हनि जी फ़ी अदा कई। असां PID में करे का फ़ी कोन ॾिनी, सिंध इंफॉर्मेशन वारनि खे असां 10,000 रुपया फ़ी ॾिनी। ऐं उन खां पोइ बि असांखे जेका आहे सा 3 एडवर्टाइज़ मूंखे मिलियूं बि सही। हुननि पाण मूंखे चयो त असां तव्हांखे एडवर्टाइज़ ॾियूं था, पर उन्हनि टिनी एडवर्टाइज़ जा पैसा अॼु ॾींहुं ताईं इंतज़ारु पई कयां, मूंखे अॼु ॾींहुं ताईं कोन मिलिया आहिनि। ऐं बहरहाल इहो सिंध इंफॉर्मेशन में आउं चवंदसि त जेके माण्हू वेठा आहिनि या जेके माण्हू असांजा व्यूअर्स आहिनि उहे ॿुधनि त हिकिड़ो मैगज़ीन या हिकिड़ी अख़बार उन जे लाइ सिंधी मैगज़ीन खे सिंध इंफॉर्मेशन जेको आहे सो पंहिंजो कोऑपरेशन एक्सटेंड कोन थी करे। उहे कॉपियूं, उहे अख़बारूं, उहे रिसाला जिन जी का हैसियत कोन्हे, जेके मुआशरे में को डिफरेंस क्रिएट कोन पिया कनि, जंहिंजूं सिर्फ़ु 100 कापियूं या 50 कापियूं निकिरनि थियूं ऐं जंहिंजे पुठियां 5-5 हज़ार 10-10 हज़ार जी सर्कुलेशन लिखियलु आहे, उन्हनि खे बिज़नेस मिले थो। दिस इज़ सो पैथेटिक। ॾाढी जेका आहे सा इहा सम्झो त हिकिड़ी ॾुख जी जेका आहे सा ख़बर बि हूंदी आहे, अहसासु बि हूंदो आहे। ऐं मूंझड़नि माण्हुनि जे लाइ त पोइ वरी हिकिड़ो चैलेंज बि हूंदो आहे न। मूं चयो ठीकु आहे, असांखे ॿाहिरां खां जेकॾहिं का मतिलबु असांखे एड नथी मिले त असीं पंहिंजी सर्वाइवल जे लाइ पंहिंजो ख़र्चु कंदासीं। ऐं उन में सिर्फ़ु मुंहिंजो जेको ही कंटिन्यूस कमु आहे उन में मूं ते माण्हुनि इहो बि इल्ज़ाम लॻायो त शायदि आउं के NGO जे मतिलबु उन ते एजेंडा ते पई कमु कयां ऐं मूंखे शायदि का NGO जेका आहे उहा फंडिंग थी करे। सो बहरहाल पोइ वरी मूंखे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पंहिंजे स्पीचिस में हिन ॻाल्हि जो बि इज़हार करिणो पियो त मुंहिंजो जेको फंडिंग करण वारो मुंहिंजो हस्बैंड आहे, डॉक्टर एजाज़ अहमद अबड़ो आहे। अॼु हिन इंटरव्यू जे थ्रू मां इहा ॻाल्हि चवां थी त मुंहिंजे ॿारनि मुंहिंजो साथ ॾिनो आहे, मुंहिंजे हस्बैंड मुंहिंजो साथ ॾिनो आहे। ॿाहिरां खां जेकॾहिं मूंखे कॾहिं थोरा पैसा मिलिया आहिनि त उहे सिर्फ़ु पाकिस्तान इंफॉर्मेशन डिपार्टमेंट जे तरफ़ खां मिलिया आहिनि। वधीक जेके आहिनि असांजा सब्सक्राइबर आहिनि, 100-150 असांजा सब्सक्राइबर हुआ, उन्हनि मुंहिंजी कॉपी सब्सक्राइब कई। उन्हनि जी आउं शुक्रगुज़ार आहियां जो उन्हनि असांखे कुझु अरसे ताईं जेको आहे सो साथ ॾिनो। बाक़ी मार्केट मां ज़ाहिरी ॻाल्हि आहे त माण्हुनि काफ़ी ख़रीद कई हूंदी, जंहिंजो फ़ाइदो असांजे बुक स्टॉल खे वियो हूंदो, असांखे कॾहिं बि कोन पहुतो आहे। बिल्कुलु यकीनन इन सफ़र में इहे चैलेंजिस ई आहिनि जंहिंखां माण्हू पोइ पंहिंजो पाण खे हिकिड़ो न पची रास थी पंहिंजे पाण खे महसूसु थींदो आहे त हाणे इहा जेका डमी वारो टाइम, टेस्ट ट्रांसमिशन वारो टाइम गुज़री चुको। हमसरी जी काल्ह असांखे जंहिंमें मौजूदु इहे सभु मामलात सम्झ में आया। अॼु जॾहिं तव्हां पंहिंजे पाण खे ॾिसो था हमसरी जे हिन प्लेटफॉर्म ते, हाणे हिकिड़ी टीम माशाल्लाह ठही जुड़ी चुकी आहे। हाणे हमसरी न फ़क़ति सीनियर्स पर नवनि उन्हनि लेखकनि खे जिन माशाल्लाह हाणे मुआशरे में पंहिंजो मक़ाम ठाहियो आहे हमसरी जे ई प्लेटफॉर्म ते अची, ऐं इहो वॾो क्रेडिट आहे। ऐं सम्झां थो त हमसरी इन हवाले सां हिकिड़ो अहम किरदारु अदा कयो आहे त उन्हनि नवां जेके आहिनि से लेखक उन्हनि खे हिकिड़ो वसी प्लेटफॉर्म ॾिनो। ऐं वरी गॾोगॾु सोशल मीडिया बि फ्लरिश थींदी रही त असां डिजिटल जे दौर खे बि एडॉप्ट कंदा आयासीं। अॼु हमसरी पंहिंजे शुरू कयल दौर खां वठी हिकिड़ो असां जेकॾहिं तक़ाबुली जाइज़ो वठूं त पंहिंजनि ऑब्जेक्टिव्स में केतिरी तव्हांखे मुस्तक़िल मिज़ाजी उनखे में नज़र आई आहे त जीअं शुरू कयोसीं असां उन ई डायरेक्शन में वञूं पिया या असांजी डायरेक्शन में कहिड़ी तब्दीली या को फ़र्क़ु बहितरी छा पिया महसूसु करियो? आउं सम्झां थी त असांजो जीअं एज़ एन एंटरप्रेन्योर हिकिड़ो इदारे जे तौर ते असां पंहिंजो हिकिड़ो विज़न ऐं मिशन जेको आहे उहो पहिरीं सेट करे वरितो। त असांजो विज़न इहो ई हो त असां प्रिंट मीडिया खां इलेक्ट्रॉनिक मीडिया ताईं वेंदासीं। असां उनखे आहिस्ते आहिस्ते पहिरीं असांजी डिजिटल कॉपी रखियलु हूंदी, असां पंहिंजी ईअं सम्झो त वेबसाइट शुरू खां ई ठाहे रखी हुई, पर उहा एतिरी त इनएफेक्टिव या ईअं चइजे त ऑपरेशनल न हुजण जे बराबरि हूंदी। असां कॉपी सिर्फ़ु उन ते रखी छॾींदा हुआसीं त सेव रहे, बाक़ी उनजी का बि जेका आहे असां फॉलोइंग कोन हूंदी, को उनजो फॉलोअर कोन हूंदो। पोइ आहिस्ते आहिस्ते वरी 2 सालनि खां पोइ या 3 सालनि खां पोइ जॾहिं मुंहिंजो पुटु आहे उन दुबई में थो रहे, उन मूंखे ऑफ़र कयो त मुंहिंजो डोमेन जेको आहे उहो काफ़ी वॾो आहे, मुंहिंजी वेबसाइट मूं ठाही आहे त तव्हांजी वेबसाइट जेका आहे मूंखे ॾियो त आउं पंहिंजी वेबसाइट ते उनखे हमसरी खे बि रखां। त जॾहिं हमसरी उनजे उमेर जी वेबसाइट ते हली वई त पोइ सॉरी उनजे डोमेन ते हली वई त पोइ असांजो कमु करण जो थोरो अंदाज़ डिफरेंट थी वियो। पोइ मूं उनखे बाक़ाइदे जेको आहे सो एज़ अ वेबसाइट डिज़ाइन करायो, उहो बि मूंखे मुंहिंजे पुट ई डिज़ाइन करे ॾिनी।
ऐं उन में जेके आहिनि से जेके बि लवाज़मात थींदा आहिनि उहे उन जेके आहिनि से उन पूरा कया। पोइ असां उनखे फंक्शनल कयो। आहिस्ते आहिस्ते जेके आहिनि से असांजा ईअं सम्झो त फॉलोअर्स वधंदा विया। पहिरीं असां ईअं चऊं त 100s में हुआ, पहिरीं त कुझु महीननि ताईं त रुगो 100 में ई हुआ, 100 खां बिलो हुआ। पोइ आहिस्ते आहिस्ते पोइ 1500 थिया। पोइ असांजा जेके आहिनि से वञी कुझु एतिरा थिया जो असीं चई सघूं था त चवण जे मुताबिक़ हा ठीकु आहे, कुझु न कुझु असां मतिलबु रीडर्स ऐं वधनि पिया। पर हाणे जेको असांजो ऑनलाइन व्यूअर आहे उहो बि असांजो तमामु सुठे तरीक़े सां फास्ट पियो थिए। ऐं स्पेशली हींअर जेको कोरोना जो जेको टाइम आयो उन असांखे हिकिड़ो जेको आहे सो ईअं सम्झो त हिकिड़ी न्यू डायरेक्शन ॾिनी न, बिल्कुलु इलेक्ट्रॉनिक मीडिया जी तरफ़ वञण वारो हिकिड़ो सही ईअं चइजे त असांखे डायरेक्शन उतां ई मिली। त जॾहिं कॉपी असांजी अञा अप्रैल जी आई, हिन खां मार्च जी आई, त मार्च में 2020 में आयो न, त उन में या 19 में हो 19 ख़तमु पियो थियो, 19 ख़तमु पियो थियो त चाइना में पहिरियों केस थियो। हा, त मैं 19 में हो 20 ताईं थियो। हा, माना मार्च खां लॉकडाउन। हा, त पोइ मार्च में असांजी लास्ट ईयर जेका कॉपी असांजी जेका आहे मार्च जी आई। पोइ अप्रैल में असां जेको आहे उनखे बंदि करे छॾियो। पोइ असां चयो हाणे असांखे जेको आहे सो कंप्लीटली ऑनलाइन थियणु खपे। पोइ इहो डिसीजन मूं पंहिंजी टीम सां गॾु कयो ऐं असां हिन तरफ़ आयासीं। पर मुंहिंजो विज़न जेको आहे जंहिं वक़्तु असां मिशन ऐं विज़न लिखियो पियो उन वक़्त में इहो हो त अॻिते हली असां पंहिंजो चैनल शुरू कंदासीं हमसरी जे नाले सां। थी सघे थो असां पंहिंजो पेपर बि शुरू कयूं, ई पेपर शुरू कयूं, या असां जेको आहे सो प्रिंट में अचूं पेपर में। ऐं उनखां अलावा असां पंहिंजो जेको आहे सो हमसरी रेडियो शुरू कयूं। त इन क़िस्म जा जेके आहिनि से ज़हन में ख़्याल हुआ ऐं मौजूदु आहिनि। बाक़ी जेकॾहिं असां पंहिंजे मिशन जे हिसाब सां असांजो इहो आहे त असां पंहिंजी ॿोली खे जेको आहे सो माण्हुनि ताईं पहुचायूं। ऐं मूं फील कयो 6 साल पहिरीं त असांजी ॿोली खे माण्हू मतिलबु असांजा पंहिंजा माण्हू जेके आहिनि उहे ॻाल्हाईंदे थोरा शर्मिंदा था महसूसु कनि। स्पेशली उहो माण्हू जेको कराची में थो रहे, जेको हैदराबाद में थो रहे, या नंढनि शहरनि मां माण्हू पढ़ी लिखी पंहिंजे ॿारनि खे जेके आहिनि से पढ़ाई जे लाइ जॾहिं हैदराबाद था अचनि या कराची था वञनि त उहे थोरो एम्बेरसमेंट था फील कनि त पंहिंजनि ॿारनि सां उर्दू था ॻाल्हाइनि। मूंखे ॿाहिरि अहिड़ा माण्हू नज़र ईंदा हुआ होटलुनि ते ॿाहिरि मानी पिया खाऊं त पेरेंट्स नज़र ईंदा पंहिंजनि ॿारनि सां उर्दू पिया ॻाल्हाइनि। पोइ मूंखे फील थियो त न, असांखे उन्हनि खे सभिनी खे हिकिड़ो मैसेज ॾियणो आहे, पंहिंजे ॿोली जी रिस्पेक्ट करणी आहे ऐं कराइणी आहे। या हिकिड़ो अहिड़ो मैगज़ीन जेको माण्हुनि जी टेबल ते पियो हुजे त उन्हनि खे महसूसु थिए त हा ही अहिड़ा मैगज़ीन बि जेके आहिनि सिंधी में निकिरी सघनि था। ऐं पोइ उनजो कॉम्पिटिशन जेको आहे वरी ॿिया मैगज़ीन्स बि कनि ऐं असांखां बहितर ॿिया मैगज़ीन अची सघनि। त इहो मक़सदु हो जेको पंहिंजी ॿोली खे बचाइण जे लाइ ऐं उनजी रेस्पेक्ट अर्न करण जे लाइ जेको आहे सो मूं हिकिड़ो क़दमु खयो। ऐं ॿियो हिकिड़ो त इल्मी ऐं अदबी तौर ते उन वक़्त में मूंखे लॻंदो हो त बिल्कुलु ईअं सम्झो त हाणे लिखणु पढ़ण जो हिकिड़ो माहौल ख़तमु पियो थिए। छो जो आउं जॾहिं हिकिड़ी पायलट जेको आहे सो ईअं सम्झो त मूवमेंट खणी जेका ॿाहिरि निकिती हुअसि त उन जे लाइ पायलटिंग जे लाइ जॾहिं निकितासीं त मूंखे इलाही सारनि माण्हुनि चयो त मैडम तव्हां हीउ कहिड़ो कमु था करणु वञो, तव्हां मतिलबु जेकॾहिं बुटीक वुटीक खोले छॾियो त वधीक बहितरु थींदो, उन में तव्हांखे कमाई थींदी, मायूं कपिड़ा वठी पाईंदियूं, तव्हां सुठा कपिड़ा पायो था त तव्हां सुठा कपिड़ा डिज़ाइन बि करे सघो था। बाक़ी हाणे केरु कोन थो पढ़े, तव्हांजो रिसालो केरु पढ़ंदो, कंहिंखे पढ़ण जो शौक़ु कोन्हे, केरु लिखे कोन थो। त मूं चयो हाणे जॾहिं सभु एतिरो वॾो चैलेंज पिया ॾियनि त हाणे कुझु न कुझु त ज़ाहिदा अब्रो खे चैलेंज क़बूल करणु खपे। सो उहो चैलेंज क़बूल करे ऐं मूं सची ॻाल्हि आहे त पोइ सभु पंहिंजो जेके आहिनि न सभु शयूं पॉलिटिक्स खे त पोइ मूं ख़ैरबाद चई छॾियो, कुझु ज़ाती सबबनि जे करे या कुझु सबबनि जे करे। पर मूं जॉब बि छॾी ऐं पोइ हिन मैगज़ीन खे ऐं हिकिड़ो पंहिंजे लाइ मिशन सम्झी ऐं मूं हिन ते कमु कयो। ऐं आउं सम्झां थी त उन में जेके असांजा हमसरी या बायर्स हुआ, पढ़ंदड़ हुआ, ऐं उन में जेको हिकिड़ो असांजो क्लब ठहियो, राइटर्स क्लब ठहियो, उन्हनि सभिनी जी महिरबानी आहे जिन हिन मैगज़ीन खे कामयाबु कयो आहे। ऐं तव्हां सॼी टीम आहियो, नौजवाननि जी टीम मूंसां गॾु जेका आहे, उहा मुंहिंजी कामयाबी जो सबबु आहे। असां हमसरी मैगज़ीन खे जेॾी महिल अॼु ॾिसूं था त माशाल्लाह हिकु अहिड़नि लेखकनि जो हिकिड़ो त अंगु जिन खे माशाल्लाह माण्हू पाण नालो वठी उन्हनि जे कम खां ज़ाहिरी वाक़िफ़ु आहिनि त हीअ हमसरी में छपजनि था ऐं उन्हनि जी पंहिंजी हिकिड़ी सुञाण आहे। ऐं हींअर ताज़ो जश्न हमसरी खे हिन वक़्तु जॾहिं असीं सेलिब्रेट कयूं पिया त जून जे महीने में बि असांजे उन्हनि लेखकनि पारां बि जेके तासुरात सोशल मीडिया वग़ैरह ते असां उनखे पब्लिश बि कयो आहे या पंहिंजे जून जे शुमारे में बि उनखे पब्लिश कयो आहे। त उन्हनि जे पारां हिन जी हिकिड़ी सहायता
इन जी वाखाण ऐं साराह सां गॾोगॾु कुझु उन्हनि जे पारां बि कुझु तजवीज़ूं बि आहिनि त हिन खे अञा बहितर कीअं कजे। अहिड़ियूं तजवीज़ूं यकीननि असांजे क़ारिइन वटि बि हूंदियूं ऐं हिन अॼु जे प्रोग्राम जे तवसुत सां आउं बि खेनि इहा रिक्वेस्ट कंदुसि तव्हां वटि बि जेकॾहिं हमसरी मैगज़ीन जा तव्हां रिस्पेक्टेबल असांजा उहे वीवर और रीडर आहियो त तव्हां ज़रूरु असांखे पंहिंजी सालाह ऐं मशवरे खां बि आगाह करियो त अवां हिन में वधीक अञा छा था ॾिसणु पढ़णु घुरो त ज़ाहिरी उन जी बि उन तजिए ऐं तजुर्बे जे आधार ते असांखे सुभाणे जेका हमसरी जे लाइ असां सोचे रखी आहे कुझु वाक़फ़ियत ॾिजे। कुझु हवाला तव्हां हींअर ॻाल्हियुनि में ॾेई विया हो त हमसरी रेडियो ऐं हमसरी जो वेब चैनल अञा कुझु ॿियो अहिड़ा अव्हांजे ज़हन में कहिड़ा ख़्याल ऐं जेको नक्शा या अॼु जी हिन वेहक जे वसीले असांजे नाज़रीन खे ॿियो वधीक छा वाक़फ़ियत ॾियणु चाहींदव? हा साक़िब, असां जॾहिं मैगज़ीन खे शुरू कयो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे असां वटि हिकिड़ो त लिखण वारा हुआ कोन। पहिरीं ॻाल्हि त आउं इहो चवणु चाहींदसि त जेके असांजा ईअं चइजनि त नामियारा लेखक उन्हनि खे मूं बार बार रिक्वेस्ट कई, पर शायदि नए मैगज़ीन हुजण जे करे या हिकिड़ी औरत एडिटर हुजण जे करे, छो जो हिते असां वटि ॾिठो वञे त औरतूं जेके आहिनि से घणनि मैगज़ीन्स जेके आहिनि थी सघे थो त पास्ट में कुझु जेके आहिनि से हिस्ट्री में रहियूं हुजनि, पर हींअर असांखे का बि अहिड़ी जेका आहे असां मैगज़ीन जी एडिटर जेका आहे असां नज़र नथी अचे जंहिं वटि सर्तियूं जी जेका गुल बदन आहे उन खां अलावा। त कंहिं बि सची ॻाल्हि आहे त मूंखे को बि जेको आहे न पंहिंजो कोऑपरेशन एक्सटेंड कोन कयो। पोइ असां सभिनी नवनि राइटर्स खे जेको आहे सो छापणु शुरू कयो ऐं मूं सोचियो त हीअ त मैगज़ीन जेको आहे सो असां हूअं बि शाया इन ई करे पिया कयूं त जीअं प्लेटफॉर्म जेको आहे नवनि राइटर्स खे मिलणु खपे ऐं उहो प्लेटफॉर्म असां जॾहिं नौजवाननि खे ॾिनो त नवां राइटर्स अचणु शुरू थी विया हलिया ऐं उन्हनि खे असां जेको आहे सो एडिट कंदा रहियासीं। उन्हनि जो जेको लिखणियूं हुयूं उन्हनि खे बहितर खां बहितर तरीक़े सां शाया करण जी कोशिशि कईसीं। पोइ उन खां पोइ कुझु वरी जेको हिकिड़ो क्लास हूंदो आहे राइटर्स जो जेके तव्हांजा दरमियाने दर्जे जा ईंदा आहिनि उहे असां वटि अचणु शुरू थिया। पोइ असां जॾहिं उनखे मुसलसल शाया पिया कयूं त हाणे असां उन्हनि खे जेको आहे सो उन्हनि खे अपग्रेड करे छॾियो आहे न। हमसरी हाणे उन्हनि खे वॾनि राइटर्स में शामिलु करे छॾियो आहे, छो जो उहे हमसरी में बि छपजनि पिया त उहे जेके आहिनि से ॿिए कंहिं जाइ ते बि छपजंदा हूंदा, पर हमसरी पंहिंजी हिकिड़ी जेका रेपुटेशन जेका पैदा कई आहे उनजे करे उन्हनि राइटर्स खे बि जेको आहे हिकिड़ी रिकग्निशन जेका आहे मिले पई ऐं इन करे उहे राइटर्स बि जेके आहिनि से हाणे उहे वॾनि राइटर्स जी लिस्ट में अची विया आहिनि। बाक़ी असांखे जेको आहे सो ज़ाहिरी ॻाल्हि आहे कुझु शयूं आहिनि जिन ते अञा अॻियां हली कमु करिणो आहे। जीअं तव्हां चयो त ॿियूं कहिड़ियूं शयूं आहिनि जिन खे असां अॻियां हली शामिलु करे सघूं था, त उहो तव्हांजो ई मुंहिंजो बि अक्सर हिकिड़ी डिस्कशन थींदी रहंदी आहे त असांखे हिकिड़ो रेडियो वेब रेडियो जेको आहे उहो पंहिंजो शुरू करणु खपे। पर आउं वरी चवंदी आहियां त शयूं जेके आहिनि से पंहिंजा प्लान्स जेके आहिनि न उहे माण्हुनि जेका रखजनि न, बहितर इहो आहे त तव्हां पहिरीं कमु करे वठो, उन खां पोइ माण्हुनि खे तव्हां ॿुधायो त तव्हां छा कंदव। सो ऐं इलाही सारियूं शयूं आहिनि, प्लान्स जेके आहिनि उहे इलाही सारा आहिनि, त उन्हनि सभिनी शयुनि ते असां कमु कयूं पिया। ईअं सम्झो त बिहाइंड द कर्टन जेको आहे उन्हनि ते कमु हले बि पियो ऐं जेकॾहिं असां पंहिंजा प्लान्स जेके आहिनि से ॿियनि सभिनी जे अॻियां रखी था छॾियूं त वरी बहरहाल कुझु शयूं आहिनि इलेक्ट्रॉनिक ई कमु करणु चाहियूं था हाणे, ऐं प्रिंट मीडिया में वापसि नथी वञणु चाहियां। उन जा पंहिंजा जेके आहिनि से ईअं सम्झो त प्रॉब्लम्स आहिनि, कॉन्सिक्वेंसिस आहिनि ऐं उन्हनि सभिनी शयुनि खे असां 5 साल भोॻिया आहियूं ऐं उन जो ॾाढो बर्डन आहे न। जेकॾहिं आउं 5 साल अञा ॿिया जेकॾहिं उन में रहा हा त पोइ शायदि आउं ख़तमु थी वञा न ऐं पोइ हमसरी खे वाइंड अप करिणो पवे हा। पर हाणे असां पुरुमीद आहियूं त असांखे हमसरी खे वाइंड अप कोन्हे करिणो, न ई करिणो पवंदो, बल्कि हाणे हमसरी जे ई जेको आहे सो वजूद मां वरी ॿियो को नओं जेको आहे सो हिकिड़ो आइडिया निकिरंदो ऐं असां ॿिए कंहिं आइडिया ते कमु कंदासीं। इलेक्ट्रॉनिक ई हूंदो उहो बि ऐं इलेक्ट्रॉनिक मीडिया ते ई असां कमु कंदासीं, पंहिंजो पाण खे जेको आहे सो एक्सपेंड कंदासीं, एक्सटेंड कंदासीं। ऐं सम्झां थो त असांजे उन्हनि सभिनी नौजवान दोस्तनि जे लाइ इहा वरी ख़ुशख़बरी आहे त हिकु त हमसरी वेलकमिंग आहे नए टैलेंट जे लाइ, नौजवाननि जे लाइ, ऐं ॿियो गॾोगॾु ख़ासि तौर ते असांजा उहे दोस्त जेके कंहिं न कंहिं मीडिया जे शोबे सां लाॻापियल प्रोग्राम सां जेकॾहिं अव्हांजी एफिलिएशन आहे,
IT जे शोबे सां तव्हांजी एफिलिएशन आहे, ग्राफिक्स जे कम खां वही ॼाणो था, लिखण पढ़ण खां वाक़िफ़ आहियो या इहो शौक़ु रखो था, त मां सम्झां थो त हीअ जेके हिडन अञा ताईं सरप्राइज़िस आहिनि उन्हनि जे लाइ तव्हांखे ज़रूरु तयारी वठणु खपे। हमसरी जो ईमेल एड्रेस हिन स्क्रीन ते मौजूदु आहे, व्हाट्सएप नंबर हिन स्क्रीन ते तव्हांजे लाइ मौजूदु आहे, ज़रिया ज़रिए डिजिटल फॉर्म जा ही सभु मां वटि मौजूदु आहिनि। अॼु जी हिन विहक खां मोकिलाइण खां पहिरीं आउं चाहींदुसि त सभिनी असांजे ॾिसंदड़नि जे लाइ को ख़ासि पैगाम, ख़ासि तौर ते उहो नसुल जंहिंजे लाइ तव्हां हेॾी सारी महिनत करे ऐं अॼु हिन मुक़ाम ते हमसरी खे, या असांजी इहा टीम जेके मूंसां गॾु हींअर बैकग्राउंड में फ़रहान मौजूदु आहे, सलीम मौजूदु आहे, या असांजा ॿिया दोस्त जिन जा ज़रूरु नाला बि वठणु खपनि, सर्वर टाइटल जेको असांजा दोस्त ठाहिनि था, शहज़ाद आहे, त इन्हनि सभिनी दोस्तनि जूं इहे महिनतूं आहिनि जिन खे असीं रिगार्ड करणु चाहियूं था। जशन हमसरी में, हिन जशन में ज़रूरी आहे त हिन टीम जी शमूलियत ऐं शिरकत बि ओतिरी अहमियत रखे थी, छो जो ही बज़ाहिर हिकिड़ी ॾींहं जी या हिकिड़े माण्हूअ जे अकेले जो पोरियो न आहे हूंदो। यकीनन लीड करण वारे जी हिकिड़ो पंहिंजी हिकिड़ी क़ाइदानियूं सलाहियतूं ई हूंदियूं आहिनि जेके वक़्तु सिर दुरुस्त माना डिसीजन जीअं वठंदा अचो, या डिसीजन मेकिंग ई आहे जेका नयूं राहियूं मुतयन कंदी हले थी। पर कुली तौर ते को अव्हां जो पैगाम आख़िरी अॼु जी हिन सिर्फ़ु निशिस्त खे वाइंड अप करण वक़्तु? हा, मुंहिंजो पैगाम त इहो आहे सभिनी पढ़ंदड़नि जे लाइ, ॾिसंदड़नि जे लाइ, हमसरी खे जेके पढ़नि था ऑनलाइन, त उहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहे बि असांजा जेके व्यूअर्स आहिनि, ऑनलाइन जेके व्यूअर्स आहिनि, उहे असांजो असेट आहिनि। त मुंहिंजी उन्हनि खे रिक्वेस्ट आहे त उहे पढ़ंदा रहनि, ऐं जिन में टैलेंट आहे लिखण जो उहे हमसरी में लिखनि बि सही। सिर्फ़ु पढ़णु काफ़ी कोन्हे, तव्हांखे पंहिंजो पाण खे एक्सप्रेस करणु खपे। जेकॾहिं तव्हां फील कयो था त तव्हांजे अंदरि पोएट्री लिखण जो जेकॾहिं स्किल आहे, तव्हां स्टोरी टेलिंग सुठी करे सघो था, त यू हैव टू ट्राई टू राइट अ स्टोरी। ऐं जेकॾहिं तव्हां सुठो कॉलम लिखी सघो था त असांखे कॉलम्स मोकिलियो। जेकॾहिं तव्हां सुठा इन्वेस्टिगेटर रिपोर्टर थी सघो था त तव्हां हिकिड़ी का स्टोरी इन्वेस्टिगेटिव रिपोर्टिंग असांखे करे मोकिले सघो था, असीं तव्हांजे नाले सां, छो जो असांखे सलाहूं मिलनि थियूं त असां इन्वेस्टिगेटिव रिपोर्टिंग कयूं। त जेकॾहिं कंहिंखे इन्वेस्टिगेटिव रिपोर्टर थियण जो शौक़ु आहे ऐं करे सघे थो त असांजे लाइ उहा बि कमु करे, असीं हुनखे पूरो जेको आहे सो स्पेस ॾींदासीं। हा, त असीं चाहींदासीं असांजे लाइ जेके आहिनि से उहे माण्हू जिन खे इन्वेस्टिगेटर रिपोर्टर थियणो आहे त उहे असांजे लाइ रिपोर्ट्स ठाहे मोकिलीनि, त असीं उन्हनि जी रिपोर्ट्स शाया कंदासीं। ऐं उन खां अलावा जेकॾहिं असांजो को मतिलबु नओं व्यूअर थिए थो त असांजो मैगज़ीन जेॾी महिल अपलोड थिए थो त बसि मुंहिंजी उहा रिक्वेस्ट आहे उन्हनि खे, असांजे व्यूअर्स खे, ऑनलाइन रीडर्स खे, त उनखे शेयर कनि। छो जॾहिं तव्हां शेयर कंदा आहियो त तव्हांजे हिकिड़े दोस्त खां उहा शइ ॿिए दोस्त ताईं पहुचंदी आहे। ऐं असां ॿिए कंहिं तरीक़े सां जेकॾहिं हमसरी मैगज़ीन खे सर्व नथा करे सघूं या उनजी हेल्प नथा करे सघूं, त हिकिड़ो क्लिक जेको असांजे यूट्यूब ते जेको तव्हांजो हिकिड़ो लाइक जो क्लिक हूंदो आहे, या उनखे हिकिड़ी जेका असां पोस्ट ठाहे रखूं था, त उनखे तव्हां जॾहिं ॾिसंदव त इहा हमसरी जी ख़िदमत आहे न। ऐं आउं चवंदसि त तव्हां सिर्फ़ु हमसरी खे न बल्कि सभिनी सिंधी चैनल्स खे ॾिसो, सभई सिंधी जेके न्यूज़पेपर आहिनि उन्हनि खे ऑनलाइन पढ़ो ऐं उन्हनि में लिखो जिथे जिथे लिखी सघो था। पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे त आउं जीअं त हमसरी मैगज़ीन जी एडिटर आहियां ऐं उन जे लाइ कमु थी कयां, त आउं पंहिंजे लाइ फेवर घुरंदसि, उन्हनि सभिनी सां गॾोगॾु आउं पंहिंजे लाइ फेवर घुरंदसि ऐं चाहींदसि त तव्हां सभु जेको आहे पंहिंजी ॿोली सां प्यारु कयो ऐं पंहिंजो हिक ॿिए खे जेको आहे सपोर्ट कयो। सिंधी जेके आहिनि से हिक ॿिए खे सपोर्ट कनि। मूं कल्ह हिकिड़ी वीडियो पे ॾिठी साक़िब, उन में हिकिड़ो मैसेज हो न, त तव्हां जॾहिं कंहिंखे कुझु ॾेई रहिया हूंदा आहियो त तव्हां उन खां कुझु वठी बि रहिया हूंदा आहियो। मतिलबु साॻे टाइम ते तव्हां ॾींदा बि आहियो त साॻे टाइम ते तव्हां जेको आहे सो उन खां रिसीव बि कंदा आहियो। त उन में हिकिड़ो स्पीकर आहे जंहिं ॿुधायो पियो त हिकिड़ो को वणु आहे जेके शायदि अमेरिका में हिकिड़ा ॿेला आहिनि जिन खे रेडवुड्स जे नाले सां चयो वेंदो आहे। त उन में उहे हिकिड़ा वण थींदा आहिनि जेके हज़ारे साल जेके आहिनि से पुराणा वण उते बीठल आहिनि, पर उन्हनि जो रूट्स जेके हूंदियूं आहिनि उहे तमामु शैलो हूंदियूं आहिनि, घणियूं जेके आहिनि से हेठि ज़मीन में अंदरि कोन हूंदियूं आहिनि। पर उन जे बावजूदि उहो वणु जेको हूंदो आहे उहो हज़ारनि सालनि ताईं ज़मीन जे मथां जेको आहे उहो बीठल आहे। उहो छो बीठल आहे? सिर्फ़ु इन करे जो उन जूं जेके ज़मीन खां ॿाहिरि जेका पाड़ निकिरी ईंदी आहे त उहो हिकिड़ो वणु ॿिए वण जी पाड़ुनि खे ओवरलैप कंदो आहे, वरी टियों उनखे ओवरलैप कंदो आहे। मतिलबु हिक ॿिए खे जेको आहे सो इन तरीक़े सां ओवरलैपिंग कंदे उन्हनि जी पाड़ुनि खे जेको आहे सो सपोर्ट कंदा आहिनि, उनजो हिकिड़ो नेटवर्क ठही वेंदो आहे। ऐं इहा जेका फ़िलॉसफ़ी आहे, जेकॾहिं असां इन फ़िलॉसफ़ी खे पंहिंजे मुआशिरे में असां जेकॾहिं ईअं सम्झो त एडॉप्ट कयूं या इम्प्लॉय कयूं, त
त असां सॼी जेका सोसाइटी जेका आहे न उहा ग्रो करे सघे थी ऐं असां सभु जेके आहियूं सो हिक ॿिए जी मदद सां अॻियां वधी सघूं था। पर मूंखे ॾुख सां थो चवणो पवे त असांजी सची ॻाल्हि आहे त हाणे असां वरी बि थोरो घणो डिफरेंस क्रिएट कयो आहे, थोरी तब्दीली अचे पई, असां हिक ॿिए जे लाइ हमदर्दी रखूं था ऐं असांजे दिलि में हिक ॿिए लाइ इज़त ऐं एतिराम पैदा थियो आहे। पर हूअं घणो करे असां वटि ईअं थियो आहे त असां हिक ॿिए जी टंग छिकण में जेको आहे न असां हिक ॿिए जी जेको आहे सो घणे वक़्त में असां मतिलबु घणो वक़्तु या त असांखे इन जे लाइ इस्तेमालु कयो वियो आहे ऐं असां बेवकूफ़नि वांगुरु उन में इस्तेमालु थींदा रहिया आहियूं। पर हाणे असांखे होश करणु खपे, असांखे कंहिं बि दुश्मन खे जेको आहे सो इहो वझ न ॾियणु खपे ऐं असांखे पंहिंजे क़ौमी मक़सदनि में यकजहती जो इज़हार करणु खपे, हिक ॿिए खे सपोर्ट करणु खपे, पंहिंजी ॿोली जो, पंहिंजे कल्चर जो, पंहिंजे वजूद जो बचाव रखण जे लाइ असांखे यूनिटी जो जेको आहे सो इज़हार करणु खपे। बहितरीनु पैगाम ऐं यकीनन इन पैगाम सां गॾु हिकु अहम ॻाल्हि ज़रूरु अव्हांखे हिकु भेरो ॿीहरो यादगीरो जंहिं ॻाल्हि जो ॾियारींदो हलां त हीअ हमसरी चैनल हमसरी सिंध जे नाले सां यूट्यूब ते मौजूदु आहे। अव्हां पाण बि असांजे हिन न फ़क़ति हमसरी मैगज़ीन खे PDF फॉर्म में ॾिसी सघो था, पर इन में शाया थींदड़ मवाद मां चूंड इंतिख़ाब यकीनन फ़िलहालु, पर अॻिते हली जीअं जीअं अव्हां जूं मोहबतूं ऐं मोट असांखे मिलंदी रहंदी त हमसरी सिंध यूट्यूब चैनल ते बि मवाद वधि खां वधि शामिलु रहंदो। हिकु भेरो ॿीहर अव्हां सभिनी खे जश्न हमसरीअ जूं खोड़ वाधायूं। साथ ऐं सिलसिलो ईअं ई बरक़रार रहे त यकीनन हिमतुनि ऐं हौसलुनि सां हीअ सिलसिला ईअं ई रवां दवा रहंदा। बक़ौल शाइर, जज़्बनि बग़ैर दीप ॿरी कोन था सघनि, हिमत जा हथ ॾियो त सभु हालार थी पऊं। पंहिंजो ऐं पंहिंजनि जो तमामु घणो रखिजो ख़्यालु। मां साक़िब अबड़ो पंहिंजे पारां ऐं डायरेक्ट प्रोडक्शन फरहान अली सखीरानी पारां अव्हां खां इजाज़त घुरां थो। अल्लाह निगहबान। हमसरी मैगज़ीन में शाया थींदड़ मवाद खे हासिल करण लाइ जेकर अव्हां असांजे YouTube चैनल हमसरी सिंध खे सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई सब्सक्राइब करियो, शेयर करियो ऐं हा बेल आइकन ते क्लिक करणु हरगिज़ न विसारींदा त जीअं असांजो ईंदड़ मवाद सभिनी खां पहिरीं अव्हां ताईं पहुचे।